सखर में ह्यूमन राइट्स यूनिटी फाउंडेशन पाकिस्तान पारां ईद पंहिंजनि सां जे उनवान हेठि तक़रीबनि मनक़िद कई वई तक़रीब में स्कूली ॿारनि में ईद जा कपिड़ा ऐं किताब ऐं ॿियो सामान विरिहायो वियो आहे इन मौक़े ते तक़रीब में महिमान ख़ासि ऐं सरपरस्ती आला डॉक्टर प्यारो ख़ान फुलपोटरो मर्कज़ी चेयरमैन एडवोकेट इलाही इलार बख़्श मैतिलो मर्कज़ी सीनियर वाइस चेयरमैन आपा ज़ुबैदा गांगरो मर्कज़ी जनरल सेक्रेटरी डॉक्टर मोहम्मद अली मैतिलो जॉइंट सेक्रेटरी अब्दुल ख़ालिक़ मंगरियो मर्कज़ी ऑफिस सेक्रेटरी अब्दुल ग़फार सुमरो अहमद अली मेमण शहनाज़ मंगी ग़ुलाम हुसैन मुगल सुगंध मंगी राहिला यूसुफ अंसारी यूसुफ़ नाड़ेवाल ऐं ॿियनि वॾे अङ में शिरकत कई हिन मौक़े ते अॻुवाणनि जो चवण हो त ग़रीबनि जी मदद करणु असांजे तंज़ीम जी मंशूर जो हिसो आहे हिन ईद ते मुख़्तलिफ़ हंधनि ते ग़रीब माण्हुनि स्कूल जे ॿारनि में कपिड़ा जूता स्कूली बैग राशन ऐं ॿियो सामान विरिहायो वियो आहे